रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। ए दे माँ छत्तीसगढ़ महतारी भा चरण कमला मा विराजे मावानार गिरौद। अब ए गिरौद के जमाए शक्ति रूपा दादा दादी माता बहिनी भे चरण कमला में जोहार किंतरों, सेवा जोहार किंतरों। ए दे मामा गड़बा मुखिया सियान सजन गुरु रूपी भे तासकुन श्री रामचंद्र भे चरण कमला में बेहतरों चर्चा किंतरों। ए दे मामा बस्तरिहा मानस परिवार, ग्राम कोदागांव, जिला उत्तर बस्तर, कांकेर चोपिला दिके दहाले जोहार आय, कोटि कोटि प्रणाम आय, सत सत नमन आय। ए दे मामा मिले माता प्रसंग भा चर्चा किंतरों। इंदना पहले अमचो बस्तर चो बिता, अमचो बस्तर चो देवी देवता चो बिता सुमिरन किंतम, जोहार किंतरों। तो आओ दाई बुबा हो, सबले पहले हमर बस्तर के देवी देवता मन के जोहार करथन, सुमिरन करथन। अउ ये गिरौद गांव के शीतला दाई माता गुड़ी के जोहार करथन, सुमिरन करथन। ओकर बाद कथा प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो। बोल राजा रामचंद्र की जय, बोल दंतेश्वरी मैया की। बुद्धि देवैया गणपति देवता, 10 अंगरी के बिनती हे। 33 कोटि देवता के स्वामी, सबले पहले म तोर गिनती हे। सुमिरन दीप जलाई के धरो हृदय में ध्यान। चरण परे के लाज रखो, हे मोरे श्री राम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। जोहार, जोहार, जोहार लगाओं मैं तो, तो बस्तर को देवी माता जोहार लगाओं मैं तो। जोहार, जोहार, जोहार लगाओं मैं तो, तो बस्तर को देवी माता जोहार लगाओं मैं तो। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, मुख सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहर जोहर तेलिन शक्ति, जोहर जोहर दंतेश्वरी, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहर जोहर आंट बाली, जोहर जोहर मड़िया बाली, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, मुख सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तोर, बचाव बस्तर के देवी जंप जोहरी लगांव मैं तोर। मुख सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, मुख सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला, सा रे ला रे रे ला रे ला रे रे ला। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। वर्णानामथ संघानां रसानां छन्दसामपि। मंगलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकम्। भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ। याम्यहं विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तः स्थायि स्वरम्। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान। होहि सगुन मंगल सुभद करहि अप्सरा गान। बोल सियावर रामचंद्र की जय। शंकर भगवान की जय। हनुमंत लाल महाराज की जय। शीतला माता की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। काली माता की जय। बोलो भाई अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय हो। असकट लाग गे का दाई हो? जय बोलात बोलात असकट आ गे हवा। आजे शुरू होहे का रामायण? हाँ, तब आज अभी हिचत तो चिल्लाना हे जयकारा रोज के। अब रोज के थोड़े चिल्लाबे, आजे भरे, आज अउ काली। अब परौन दिन कोनो आके जोर से जयकारा बोलही कहे के ना, नहीं बोले। तो जयकारा लगाना भी, देखो, जयकारा काबर लगवाए जाथे? सबसे पहली बात तो ये जाना, जयकारा भगवान के जय केहे बर लगवा देथे, जय हो, सबके जय हो, है ना भाई? लेकिन हम बइठे कहाँ हन? बइठे कहाँ हन हम? कथा में, रामायण में, है ना भाई? त रामायण में बइठे बर मन अउ बुद्धि सबो के जरूरत पड़थे, है ना भाई? मन अउ बुद्धि सबके जरूरत पड़थे। त मन ह एकाएक स्थायी नहीं हो सके। अभी अतका झन बइठे हो, अतका आदमी में हो सकथे आधा आदमी के मन इहाँ रामायण में नहीं हे। तो कहीं न कहीं मन ला जब एक खींच के रखना हे ना, तो भगवान के नाम ले ल पड़थे सज्जनों, ताली बजाय ल पड़थे, जयकारा लगाय ल पड़थे। अउ नवधा भक्ति में तो भगवान बताए हे कि नौ प्रकार के भक्ति में एक ठन भक्ति भगवान के कथा सुनना भी भक्ति हे। त भगवान के कथा सुनना भी भक्ति हे, त मन नहीं रही त कइसे सुनबे? जब सुनबेच नहीं त भक्ति कइसे होही? त एकरे सेती दाई हो, जतेक रामायण मंडली वाले मन आथे ना, जतका बेर ले मंच में बइठथे, ओतका बेर ले जय बोलाओ, ताली बजाओ, एतिक उठथे तहने खड़े हो जाथे। ये ह कहत रथे, कथे के नइ कहय, है नहीं? त चलो, आप सबसे निवेदन, जय बाबा रामदेव, अउ दोनों हाथ ला टांग देव। टांग देव, हावे ते मन टांगो। चलो, ताली बजाओ। बोलो दंतेश्वरी मैया की, बोलो सियावर रामचंद्र की जय। पावन ग्राम गिरौद के पावन भुइयां ला सादर प्रणाम हे। और अभी कथा में बइठे दाई मन, ददा मन, नौजवान संगवारी मन अपन गुरतुर गुरतुर बोली भाखा ला, भाखा में अवइया जवइया सबो झन ला सकेल बटोर के रखइया परम आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी, साउंड सिस्टम वाले भैया जी, कौशल्या भंडार में बूता करइया सबो भैया मन, दीदी मन, आप सब के श्री चरण में पुनः बस्तरिहा मानस परिवार कोदागांव, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान नान पीला मन डहर ले सादर प्रणाम हे, सादर बंदगी हे, सादर सेवा जोहार हे। आओ, राम कथा जाने के प्रयास करथन। राम कथा आवे का चीज, है ना भाई? आवे का चीज तहू ल जानबे तभी तो गा। तुलसीदास जी एकरे सेती बालकांड में वर्णन करिस, राम कथा का आवे, अब्बड़ उदाहरण बताइस का का चीज आवे कहिके। ओला जान भाई, राम कथा कहाँ गे रहे? राम कथा में। त राम कथा काय? अइसे कोई कोनो पूछ दिस त का बताबे? का, अब जइसे होटल में गे, होटल में गे, भूख लागत हे, अउ सामान के नाम नइ जानस, त मांगबे कइसे? भाई, होटल वाला ल कइसे मांगबे दाई? एहे दे तो कहिके थोरे कबे वो। एहे, त एहे म का एहे? तुंहर गांव में बोलथे नहीं, एहे कथे कि नहीं कहो? तुमन घर में गोठियाथो त एहे कथो कि नहीं कहो? एहे लान तो नहीं कथो। लइका मन ला हो कथो, हैं? त एहे का चीज बताओ तो? एहे कहीं आवे? नो हे। त रामायण सुने ल गे रहे, त कहाँ गे रहे के एहे, एहे सुने ल गे रहे, त एहे थोड़े, एहे का हे? त वइसे नहीं होना चाहिए। रामचरित मानस में पूज्यपाद तुलसीदास जी एक पंक्ति लिखिस हे जनो, राम कथा कलि पनगे भरनी, पुनि विवेक पावक कहूँ अरनी। राम कथा भरनी चिरई कस आवे कहिस हे जनो। अब ये भरनी चिरई कइसन होथे? ये भरनी चिरई अइसन चिरई होथे, जेहा सांप ला देखथे अउ एक अपन डेना पखुरा ल एके म गुमेट लेथे। सांप ह जब खाए के इच्छा से ए चिरई ल पकड़े बर जाथे, ओतका जुआर ओ चिरई अपन डेना ल फैलाथे अउ ओ सांप ल नष्ट कर देथे। ये भरनी चिरई। हमर साइड ओला छुरिया बाज कथे गा, छुरिया बाज। अभी ल हवे ओसने के चिरई। हैं? त ए राम कथा का आवे किहिस, भरनी चिरई कस किहिस। त ए कलयुग ला का आवे, सांप के समान आवे किहिस। हाँ। अब ये कलयुग से, सांप के समान कलयुग से निपटना हे तो भरनी चिरई कस राम कथा के तीर में जाय ल पड़ही। एक बार नहीं, घेरी बेरी, घेरी बेरी जाबे ता। कइसन ढंग से? जइसन ढंग से एक ठन अरनी नाम के वृक्ष होथे सज्जनों, जे आपस में घेरी बेरी, घेरी बेरी टकराथे, अउ टकराए के बाद उहाँ ले आगी निकलथे ना, त ओइसने ढंग से सत्संग में घेरी बेरी, घेरी बेरी बइठबे, तब का होही? ज्ञान के अभ्युदय होही, विवेक के, विवेकवान बनही आदमी ह। विवेक सब झन ला मिलने वाला नहीं हे सज्जनों। कोई डिग्री, डिप्लोमा, कॉलेज वा अब्बड़ पढ़ लिख डरिस ते विवेकवान हो जही कबे, तब गारंटी नहीं हे वो विवेकवान होही तेकर। आप साधारण से अपन अड़ोस पड़ोस गांव में देख लो, कई अइसे आदमी रथे जिकर घर भर के आदमी अब्बड़ डिग्री डिप्लोमा रखे रथे दादा, लेकिन कभू ओमन सत्संग में नहीं बइठे, अपन ले बड़े के संगत नहीं करे। ओकर घर के आदमी मन ला बात करे के अनहोनी रहा दाई, बड़े के साथ कैसे बात करना है, छोटे के साथ कैसे बात करना है, नहीं जाने, वो उटपुटांग बोलही। हाँ। अउ कतको ऐसे व्यक्ति रथे, भले कम पढ़े लिखे क्यों न रहे, लेकिन वो सत्संग में बैठही, अपन ले बड़े के उम्र के साथ उठथे बैठही, तो निश्चित रूप से वो परिवार के आदमी, वो घर के आदमी के बातचीत करे के तौर तरीका अलग होथे। ये विवेक है। त सत्संग, जब तक के सत्संग नहीं करबे, विवेक मिलने वाला नहीं है। बिनु सत्संग विवेक न होई, है ना भाई? जब तक के सत्संग नहीं करबे, विवेक नहीं होय। लेकिन सत्संग भी सब झन ल मिल जाथे का? ये भी तो बात है। गिरौद गांव में अतके झन आदमी हो का, ले तो बताओ, अतके झन आदमी हो कि एकर ले दू गुना अउ आदमी हे, अउ हवे ना, है ना भाई? त अउ नहीं है, त नहीं आइस तेला हम का करबो दाई? ते का करबे, हम का करबो? अब हम जानन भी नहीं काबर नहीं आइन तेला। है, इहें सत्संग के अवसर मिले हे, लेकिन वो नहीं आ पाइस। अब नहीं आइस तेला हम का जानबो? तहूँ मन नहीं जानो, हम नहीं जानो। लेकिन तुलसीदास जी जानत रहिस, लिखिस एक पंक्ति, राम कृपा बिनु सुलभ न सोई। जब तक के राम कृपा नहीं होय प्यारे, आदमी सत्संग के तीर में नहीं आय। कतको उपाय कर डार, है, यहाँ तो मेट बिछे हे, सब भी बढ़िया टेंट हे, लगे हे, पंखा लगे, सब लगे हे, लेकिन आदमी आय नहीं ते कैसे कर डारबे? सब तो सुविधा हे बढ़िया, है? त नहीं आय, त वो नहीं आय, तेकर ओकरो गलती नहीं है। वो राम के जब तक के कृपा नहीं होही, तब तक वो नहीं आय। अब यहाँ जतका झन बैठे हो ना, हो सकथे कतको जरूरी काम वाले भी आदमी यहाँ बैठे होही, लेकिन बैठे एकर सेती है कि भगवान के कृपा ओकर ऊपर होय है। भगवान के कृपा होइस सज्जनो, आप सबसे मुलाकात होइस, आप सब मन ला साधुवाद ए गांव वाले मन ला कि आप मन हमला भगवान के कथा कहे के, सुने के शुभ अवसर प्रदान करे हो। आओ, लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। होहि सगुन मंगल शुभद, करहि अप्सरा। भगवान शिव के विवाह, रामचरित मानस में चार झन विवाह करे के प्रयास करिन, दू झन सफल होइन। कौन कौन? भगवान शिव के विवाह सफल होइस अउ भगवान राम के विवाह सफल होइस। नारद घला विचारत रहिस गा बिहाव करहूं कहिके, ओकरो सफल नहीं होइस। सूर्पनखा घला बिहाव करहूं कहिके विचार करे रहिस, ओकरो सफल नहीं होइस। मात्र भगवान शिव अउ भगवान राम के विवाह सफल होइस। अउ शादी, विवाह ला शादी भी कथे। अउ शादी करे के बाद व्यक्ति के जीवन में दिशा बदलथे, है ना भाई? शादी शब्द ला उल्टा कर दे भाई, शादी लिखा है, ओला उल्टा कर दे, तब का होथे? दिशा होथे। त शादी के बाद व्यक्ति के, आदमी के दिशा बदलथे, है ना भाई? सियान मन ह कहय, आपस में जब बैठे ना, एक दूसरे घर के चर्चा करे, तब कहय, "भाई के गा, हमर घर लइका बात नहीं माने," कहय, बगल घर वाले कहय, "ओकर बिहाव कर दे ना, सुधर जही," कहय। कहय नहीं वो दाई, उसने कहय नहीं, "ओकर बिहाव कर दे ना, सुधर जही," कहय। यानी शादी के बाद ओकर दिशा बदल सकथे। अउ शादी के बाद वैसे अधिकतर आदमी के दिशा बदलथे सज्जनों। हाँ, शादी के बाद दिशा बदलथे। आओ, एक भजन के बाद जाने के प्रयास करबो, भगवान शंकर के शादी कैसे कैसे होइस तेला। बोल सियावर रामचंद्र की जय। सियापति राम राजा रामचंद्र की जय। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। होहि सगुन मंगल शुभद, करहि अप्सरा गान। देवता मन अपन अपन वाहन ला भांति भांति के नाना प्रकार से अपन वाहन ला, विमान ला सजात हे सज्जनों। और ये कल्याण के प्रद मंगल शकुन होय लगिस, सब अप्सरा मन गाना गाय लगिन। कब? ये कब के बात हे? भगवान शंकर के शादी के बाद। पार्वती हर तपस्या में रिहिस, शंकर भगवान भी तपस्या में रिहिस, शंकर भगवान भी तपस्या में रिहिस। सब देवता मन परेशान रिहिस हे तारकासुर नाम के राक्षस से। और पता चलिस हे तारकासुर कैसे मरही, तब ये शंकर भगवान के बेटा होही अउ ओकरे से मरही। तो भगवान शंकर के बिहाव नहीं होय, बेटा कैसे होही? यहू तो समस्या हे, है ना भाई? भाई, अउ ओकर बिहाव नहीं होय, तेकर बेटा कैसे उम्मीद करबे रे भाई? त वो बिहाव नहीं होय हे, त भगवान शंकर कहाँ हे? वो तो धुनी रमा हे, बैठे हे। तब बोले, जाके कोन पूछही जी, काकर हिम्मत हे? बोले, कोन चेतही, बता तो भला। हैं? त देवता मन गोठियात हे, देवता मन सबले ज्यादा डरपोक ना। वो कहत हे, जा न गा, तुम्हर घर तो ठई हे, चल देबे न कैलाश। ऐसे कथे, नहीं रे भैया, हमला नहीं उसरे। तब कैसे करो? कामदेव ल बलाओ ना यार, ऐसे कहे, कामदेव ल बलाइन। अरे जा रे भैया, वो उठा देबे, कन चेता देबे कथे। त मोर से चेतही का? अरे ते चेतई डारबे कैसनो करके, कामदेव अस, है नी? ते बड़े बड़े ल अपन बस में कर डारथस, त शंकर भगवान ला नहीं कर सकते। कामदेव ल भेज दिन दादा, कामदेव ल भेजिन, कामदेव ह अपन माया देखइस, भगवान शंकर हर तीसरा नेत्र खोलिस, कामदेव ऊंचे भस्म हो गे। कामदेव भस्म होइस त ये चेतिस, चेतिस कहिके सब देवता मन जाके कहिन, भई गे प्रभु, स्तुति करिन, बताइन कि भगवान तोर बिहाव करबो, कथे त हमला कोन टूरी दिही जी? हैं? रेहे घर न कहीं, न घर न दुआर, खेत न खार, न खाए के ठिकाना, न पिए के ठिकाना, हैं? हमर घर में कपाट तक नहीं हे, त ये हमला कोन दिही? अब आजकल तो बायोडाटा वाला हो गे हे गा। मांगे ल जाना हे ना, लड़की मांगे ल जाना त पहले बायोडाटा दिखा तो, ऐसे कथे। त भगवान शंकर कथे, मोर बायोडाटा में काला लिखबो, समझ नहीं आय कथे। कोन लड़की दिही? तब ऋषि मुनि मन कथे, हमन तो हवन, ते का टेंशन लेथस, हम तो खोजबो रे भाई। ऐसे कहि के सप्त ऋषि मन ला भेजे गिस। कहाँ? एडहा पार्वती तपस्या जमा हे, हाँ, तप करत हे। ओला जाके पूछिन, काबर तप करत हस? तब वो अपन अपन वाहन सजात हे, इंद्र ऐरावत हाथी सजात हे, वो ओला सजात हे, वो ओला सजात हे, हाँ, अतेक सब सजात हे। अब ये डहा इहाँ अच्छी तेल माटी चूल माटी तक नहीं आए, वो डहा बरतिया मन तैयार होवत हे। त कैसे करबो? तेल माटी चूल माटी, त कहीं बिना विधि विधान से होही प्रभु बिहाव कि कहीं असने हो जाही मुख्यमंत्री बिहाव टाइप के? हैं? अरे एक बार देवता के बिहाव हे, त कोन करही? त हम तो हन ना, ऐसे कथे ओमन। हम तो हन ना। त वो सब व्यवस्था त हो जाही, डारा पाना डारना हे। हैं? देख, भगवान शंकर के बिहाव देख कैसे। आजकल तो पहली देवी देवता मन के बिहाव होय, तइसने गांव मन में भी होत रहिस भैया। अब नहीं होय, अब डारा डारे के प्रथा खतम हो गे। हाँ, ये जइसने नान के तान दिन, अब पहली डारा डारे, हैं, डूमर के, चिरई जाम के, कैसे का सियान मन, उसने डारा डारे नहीं हे, हैं? अब वो पूरा मड़वा भर डारे, ताकि गर्मी दिन में भी जब शादी होय ना, तो नीचे में बैठने वाला ला अच्छा आनंद आए। अब अभी, अब मई के महीना में अइसने टेंट के खाल्हे में खाए ल बैठार दे, आदमी के रसा निकल जाथे। त जी, वो कथे कि डारा डारे हे, डारा वारा डार, हम व्यवस्था करबो कथे। ऐसे, हाँ, चल डारा डारो, डारा डारो तहन कैसे करबो? तेल माटी, चूल माटी बा, हम व्यवस्था करबो कथे। चलो तेल माटी, चूल माटी बा, बाजा लगे हे, हाँ, गंधर्व मन के बाजा लगे हे, चालू हो गे तेल माटी, चूल माटी बगिन, चलो जी तेल माटी, चूल माटी। माटी चुलमाटी बर, तहू मन आ हो का वो? तुमन आ हो कि नहीं आ हो तेल माटी चुलमाटी बर? एगा कैमरा वाले, इकरो डहा घुमाए कर। सुने जी? हाँ, तिकरो डहा घुमाए कर ना, तेल माटी चुलमाटी बा, यहू मन अतेक पास संभर के आहे। आदमी बिहाव काबर जाथे अच्छा अच्छा पहिर के, कैमरा में हमरो फोटो आए कहिके, इकरो फोटो सब डहा आना चाहिए, दाई मन के, नोनी मन के। चलो, ते तोला सांवर धरे ला, तोला सांवर धरे ला नइ आवय नी। ताली बजाइए। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे। अब तेल माटी चुलमाटी लानिन, त भगवान शंकर भीतरी में बइठे हे। आधा झन गन में जाके मन कथे, "भीतरी में झन बइठे रहा, कइसे कर बहिर डहा निकले लागही प्रभु।" "काबर रे?" कथे, "तेल हरदी नइ चढ़ाबो गा?" हैं? बिना तेल हरदी कइसे चुप रे? त हमर वाला हवे ते बनी, वो तो बरात जावे तब बनी कथे। हैं? त चल, तेल वेल ल चढ़ा, चलो सबके सब लाइन लाइन से आते जाओ। हाँ, सबके, चलो तेल चढ़ाथे ती। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, वो हरियर हरियर, वो हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बदन कुमला, मड़वा म दुलरू तोर बदन कुमला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, वो हरियर हरियर, दाई हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। अइसे करके तेल चढ़ाइन, तेल उतारिन, हाँ, तेल चढ़ा के उतारिन, त आधा झन मन कथे, "कस गा, तेले चढ़ई उतरई में रहे रबो।" तब कइसे? त भगवान के अउ बिहाव कभू अउ हमला अवसर मिलही तेकर जी, तब काय? त कतिक में नाचबो जी कथे आधा झन मन। त एहो डहा ते देवता मन तैयार होगे। अरे होन दे ना मोला होही त। चलो नाचबो। अब दे नाचे के शुरू करिन दाई। तहू मन नाचे हो वो बिहाव एको बार? नाचे हो? चलो शिव जी के बिहाव में नाचो सबो झन। चलो, चल। चलिए। तुमन ला गाना गाय ल नइ आय वो? हैं? त बिना गाना म नाचहू, बिना गाना के ही नाचहू। हैं? यहाँ दे अतिक अतिक कैमरा वैमरा लगा लो हे, अब तुमन नाचहू नहीं त का मतलब नहीं कस गा? है नहीं? भाई, शादी म आदमी काबर कैमरा लगा रथे? का अइसने फोटो खींचे बर? उहाँ झपात रथे नचइया मन, मोरो फोटो आतिस, मोरो फोटो आतिस कहे के। तब इहाँ गिरौद में एको झन मन नहीं उठत हो, सब झन ला नाचना हे, है नहीं? चलो एक आध ठन हम गाना गात हन, नाचो। भले गांव गिरौद गा भैया, तेरे तेरे जागे बोहार गा, तेरे तेरे जागे बोहार गा, मड़वा म नींगे चिलक मोटियारी, शीतला लला के जोहार गा, शीतला लला के जोहार गा। जय हो। जय हो। अइसे करके सब नाचिन कूदिन सज्जनों। अब भगवान ला नोहा दिन, नोहाए के बाद अब दूल्हा के सिंगार करो, हैं? दुल्ही दूल्हा के सिंगार, भाई जब बरात जाथे ततका बेर दूल्हा के सिंगार। आजकल तो दूल्हा समरैया जाथे ना दाई, समरैया नहीं आथे वो दुल्ही दूल्हा के। हाँ, दुल्ही के तो भई गे, ये पहा जही तब ले समरई चलथे। हाँ, लेकिन इहाँ भगवान कथे, भगवान के बिहाव मन जतका भी होय ना, सब गोधूली बेला म होय। आजकल भले हमन गोधूली बेला लिख देथन कार्ड में, लेकिन काकरो का गोधूली बेला म होथे का पानी ग्रहण? नहीं होय। हैं? आधा रात के 12-1 बजे के बाद गोधूली बेला कथे आजकल। ओकरे सेती बिहाव नहीं टिके गा सियान कतको झन के। हैं? रात के 12 बजे के बाद निशाचर मन के समय आथे, राक्षस मन के घूमे के समय। त ओतके में हम बिहाव करबो, त बिहाव ह कइसे टिकही दाई? हैं? राक्षस रेंगथे ते बेर हम ते गोधूली बेला करत हस, हैं? पानी ग्रहण करबे त सबके घर में शादी कब होना चाहिए? गोधूली बेला, ने गोधूली बेला। वो सबसे बड़े उचित समय होथे, हैं? तब इहाँ त दिन बूड़े गोधूली बेला में बरतिया अपन घर ले निकलथे, कइसे गा? है नी? अब कुछ नहीं, सिर्फ ढोंगिया मारे, ढोंग मारे बर, हाँ, डेकोरेशन के ढोंग के चक्कर में अपन सनातन धर्म के संस्कृति ला हम नष्ट करते जात हन। ओला दूसरा नहीं करत हे, हम ही करत हन। सनातन धर्म के जो संस्कृति हे ना, ओला नष्ट हम ही मन करत हन। पहिली नहीं हो रहिसे। हैं? अब आजकल बिल्कुल ज्यादा नष्ट करे के ओर हन। निवेदन, रामचरित मानस हमला इही सिखाथे सज्जनों, सनातन जो संस्कृति हे, वो कम से कम बचा के रखन हम। रामचरित मानस हमला इही सिखाथे। भगवान शंकर के बिहाव से हमला इही सीखना चाहिए। नहीं, खर्चा नहीं लागे। और एक बार सबले बड़े देवता के बिहाव होथे, खर्चा एको कनी नहीं लागे, हैं, कहींच नहीं लागे, सब चीज प्रकृति से होवत हे, हैं, सब चीज संस्कृति के हिसाब से होवत हे। ए दिन सब गंड मनइन और कथे, तब नहा डरी, सब तैयार हो जा महाराज कथे, त काला तैयार होबे रे कथे, हैं, कइसे करबो? तब शिव ही शंभु गन करही सिंगार, अउ जटा मुकुट यही मौर सवार। अइनो कथे, ले महाराज, हमन करथन सिंगार। हाँ, तब कइसे करहू रे? अइसे कथे, सिंगार करिन, जटा ला मुकुट बना दिन। ये जटा जो ओरमे रहय ना, भगवान शंकर के जटा हमला इही सिखाथे कि सब ला एक में बांध के रहना चाहिए, कभी भी बाल ला खुला करके नहीं रखना चाहिए। जे घर में, संत मन बताथे, जे घर में बेटी बहू बाल ला पूरा खुला करके रखथे ना, ओकर घर दरिद्रता जल्दी आ जाथे, लक्ष्मी जल्दी भाग जाथे। सब बेटी मन से, बहू मन से निवेदन, भाई, स्नान करे के बाद बाल खुला रखथे, वो समझ में आथे, लेकिन कतको मन ह एकदम परेतिन बरोबर छरिया नहीं रथे, वो ओइसने छरिया के नहीं रखना है। हाँ, ओइसने नहीं रखना चाहिए। कम से कम अपन चोटी बना के रखे, कुछ बांध के इकट्ठा रखे। जइसे ए बेटी मन न बइठे हे, एमन बांधे हे, इकट्ठा रखे, ओइसने इकट्ठा रखे से, देख, वो इकट्ठा रखे से परिचय देथे एक में रहे के। जब सब एक में रहे ना, एक में, बाहरी देखे हो का दाई, बाहरी वो झाड़ू वो, झाड़ू हा अइसे लंबा रथे, गथाय रथे त ओला लपेटबे, ओला जब लपेट देबे ना, त कतको बड़े कचरा ल ओ साफ कर देथे। अउ छरिया जही त हो जही साफ, नइ होय। वो संगठित रहे के सूत्र आय। ये भगवान शंकर के जो जटा हे ना, संगठित हे। समाज ला संगठित रहना चाहिए, परिवार ला संगठित रहना चाहिए, समाज अउ गांव ला संगठित रहना चाहिए। जब परिवार, समाज अउ गांव संगठित रही, तब जाके देश संगठित हो सकथे। तब ओ जटा बना दीन, जटा ल मुकुट बना दीन, हैं? तब मउर कइसे करव, हैं? कइसे वाला मउर लगही कथे, एक झन कथे, "अरे यार, भगवान कर कहाँ के मउर, जा रे, एक ठन लंबा वाला सांप ला लानबे," किहिस। हे, अतिक लंबा के लानिन नोनी, पहले जटा म बांधिन वो, हाँ, जो मुकुट बना रहे तेमे, एक ठन अइसे, अउ पाछू डहा लेके सांप ला ओकर मुड़ी ला अइसे करिन, पूछी ल करके अइसे फंसा दिन, अउ बता दिन सांप ला, "अरे, जब तक बिहाव खतम नइ होही, तोला अइसनेच रहना हे बेटा, कहिते गिरबे त बड़ा तमाशा हो जाही," कथे। "मत गिरबे, अइसने रहबे तेहा।" हाँ, सांप मन घला अपन आप ला सौभाग्यशाली समझत हे भगवान के, कम से कम कुछ काम आ जाथन कहिके अपने अपन सांप मन ह ओकरे के मन कर आय। अब उहाँ सांप डेढ़ू का कमी का कैलाश में, हैं? अपने अपन सांप मन आय, महूँ ल कहीं कुछु में एकर हाथ गोड़ में लगा लेतिस का। सांप मन आते जाय ना, त छोटे छोटे पीला सांप मन ल मउर बना दिन, अइसे ओरमा दिन। सबके मुँह अइसे, अइसे ओरम के अइसे का। समझ में आथे नहीं? ये डहा ले अइसे ओरमे हे, अब मुँह आय के बाद अइसे हावे। अब देख ले, ये दूल्हा करा कोनो जही। हैं? सब सांप मन आय आके, वो सांप कहाथे, "हमू जाबो," वो कहाथे, "हमू।" अरे, जरूरत के पूर्ति रही कि तक सबोच ल अरो देही। हैं? अब अइसे करिन, अउ कुंडल कंकन पहिरे ब्याल, अउ तन विभूति पट के हरि छाला। सांप के ही कुंडल पहिरा दिन, सांप के ही कंकन पहिरा दिन, अउ पूरा शरीर में ओ देखिन, यहू में सांप, यहू में सांप, यहू में सांप, सब जगह सांपे सांप। हाँ। अब सेंट वेंट लागही कि नी लागे? कथे, "नी लागे रे।" भगवान कथे, "नी लागे का?" तो लानो हे बेटा, लानो शमशान वाला, वो का टुकनी में माढ़े ला रखिस। पाउडर लगा दे प्रभु, कथे, "हाँ, उही पाउडर बनही," कथे। शमशान के राख विभूति लान लो रहे सज्जनो, राख लानिस पूरा, उही तो सत्य हरे, हैं? हम ये भगवान शंकर काकर पुजारी हे? राम के पुजारी हे, हैं? अब वो जहां भी रहे, मुंह में राम जपत रथे, है ना भाई? हमेशा राम के पुजारी, राम के। त राम नाम सत्य हे कहिके सुने हे भगवान शंकर ह, त राम नाम सत्य हे कहिके हम कहाँ कथन? कोनो आदमी मरथे तब राम नाम सत्य कथन। त राम नाम सत्य कहत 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 कहाँ जाथे आदमी हर? शमशान तक। अउ शमशान में जलाए के बाद उहाँ ले राम नाम सत्य कहत आथे का? नहीं कहे। हाँ? बड़ा खतरा हे हमरो, हमू मन नहीं जानन। काकरो के छट्ठी होथे तिहाँ राम नाम सत्य कबे तोला कुचर दिही। जबकि राम नाम सत्य हे कि नहीं हे? त छट्ठी होथे तिकर के सत्य नहीं हे, त तोला कुचर दिही। छट्ठी होथे तिकर के राम नाम सत्य कबे त नहीं कबे, मारही हो। त आदमी राम नाम सत्य कहाँ समझथे? आदमी मरे के बाद राम नाम सत्य। तो वो तक के गए हे, त भगवान शंकर देखे हे कि पूरा गांव भर के आदमी राम नाम सत्य कहत कहत हे, ये इहाँ तक आइन हे शमशान तक। अब इहाँ जले के बाद सबके सब चुप्पे चुप गिस, अने इही राख में, इही राख ना, राम नाम सत्य हे। ला ना रे, तुही ला चुप, चुप रिन दाई मन माने वो। अब आजकल होतिस त ले त बता, दुल्हा ओसने राख ल चुपर के जही वो, हैं? वो फांसी हो जही, दुल्हा ओसने राख ल चुपरबे ते। हाँ, हमर बेइज्जती कराल जा लेगत हो का जी? अइसे कहिके। ओ बाप, सेंट मेंट मारही, आजकल तो भई के दाई नहीं हे ठिकाना सेंट के मारे। हैं, भले नहाय नहीं रही तब ले ओकर बाते अलग रही। हैं? अब ये राख ल चुपर दिस, राख ल चुपर दिस, अउ गरल कंठ उर नर सिर माला। गण मन कथे, "माला ल काला पहिरबे?" प्रभु कथे, "अरे, अरोलो हे लान रे भीतरी म हावे रे," कथे। मैं पहिरथों ते माला।" "वो मुड़ी वाला?" कथे, "हाँ।" "त मुड़ी वाला ल पहिरबे?" "हाँ, वही ल पहिरबो, अब काला पहिरबो जी, वही त बने हे।" लानिस मुड़ी वाला, हाँ, मुड़ी वाला के माला लान के पहिरा दिन हे दे। हाँ, अब ए प्रकार के वेश में अशुभ होय में भी कल्याण के धाम वो भगवान शिव कृपालु आवे सज्जनों। अइसे ढंग से भगवान के श्रृंगार चलत हे। बोल सियावर रामचंद्र की जय। आओ एक भजन के बाद और जानबो। सियावर रामचंद्र की जय। बस्तर माँ दंतेश्वरी, अउ दुर्ग में चंडी माई, अउ गिरौद गांव के माँ शीतला ल सुमिरौं, डोंगरगढ़ बमलाई। तो आओ दाई बाबा हो, हम बस्तर अंचल से निकल के आए हैं, तो आप सबके बीच में हमर अंचल के, हमर क्षेत्र, हमर बस्तर के बोली भाखा में आप सब ला भजन सुनाए बर जात हूँ। जे हमर क्षेत्र के, हमर अंचल के गोंडी भाषा के भजन आय। अउ हमर क्षेत्र में हल्बी, गोंडी, कई प्रकार के भाषा बोले जाथे। वही भाषा में से गोंडी भजन हरे, जे भजन के बहुत प्यारा बोल हे। रामे पटवारा दादा रामे पट दादा वारारा। री लो यो रे ला रे ला री लो यो रे ला रे रे ला। इदे असली बुतो दादा इदे असली मामा बुतोरा। री री लो यो रे ला रे ला री री लो यो रे ला रे रे ला। ये हमर डहन के गोंडी भाषा के भजन हे। अब आप सब सोचत हो, अपन बस्तर के गीत ल गावत हे, अपने अपन गावत हे, अपने अपने समझत हे, अइसे के कथे। तो दाई हो, जे संस्कृति ला देश विदेश के मन देखे ला आथे, दुनिया दुनिया के मन देखे ला आथे, हमर बस्तर के रासा भाषा ला, बोली भाखा ला सुने ला आथे, वही संस्कृति ला आप सबके बीच में आज हम मानस मंच के माध्यम से लेके आए हैं। तो आओ सुंदर से भजन सुनो हमर बस्तर के गीत। ए भजन के मतलब हे, ए भजन के सुंदर से भाव हे कि हम सब अपन मन के हृदय के कपाट ला खोलन, अपन अंतरात्मा में जो बंद हे वो दरवाजा ला खोलन, अउ प्रभु रामचंद्र जी के शरण में आन, भजन करन, भक्ति करन, तब ये भवसागर से हम सबला मुक्ति मिलही। अउ हमर बस्तर में सबले बड़े काम, बड़े बुता ही आय, भगवान के भजन करना, भक्ति करना, जुर मिल के एक साथ भजन करना, अउ अइसने सत्संग में बइठ के आनंद लेना। तो आओ, बढ़िया से आनंद लेव हमर बस्तर के भजन के, अउ जोरदार जतका झन बइठे हो, ओतको झन बढ़िया ताली में सहयोग दो, तब आनंद ही। चलो। जय हो। हरि बोल। रामे पटवारा दादा रामे पट दादा वारा। रामे पटवारा दादा रामे पट दादा वारा। इदे असली बुतो दादा, इदे असली मामा बुतोरा। इदे असली बुतो दादा, इदे असली मामा बुतोरा। रंदे दीना जोना दादा, रंदे दिया ना दादा जिंदगी। दीना जमुना दाता रन दे दिया ना, दाता जिंदगी। मिले मासी मंदना दाता, मिले मासी मामा मंदाना। मिले मासी मंदना दाता, मिले मासी मामा मंदाना। मर्री कुरिया ठन्नो दादा, मर्री कुरिया दादा ठन्नो रा। मर्री कुरिया ठन्नो दादा, मर्री कुरिया दादा ठन्नो रा। रमे पटवारा दादा, रमे पट दादा वारा। सियावर रामचंद्र की जय। बोलो शंकर भगवान की जय। भगवान के सब श्रृंगार करत हे सज्जनों, बारात के तैयारी चलत हे। गला में जहर, देख, गला में जहर, जहर अने जतका भी गलत चीज हे, तेला लानो हमरे करा। भगवान शंकर ह तो उसने तो हे गा, आज भी ओकर जतका भी ओमे चढ़ाथे धतूरा, है नी, भांग, गांजा, माने जतका जतका जे चीज ला जो तुमन नी सको तेला मोर डहा, लेकिन आजकल आदमी मन एक चीज ला सकथन कथे, गांजा भर ला सकथे। कस गा? हैं? गांव गांव भगवान शंकर के भोग हे कथे। अब वो भोग कथे तेला एक घाव कथे त उहीच भर ला कि एक आध ठन, एक आध घाव धतूरा वथूरा घल। हैं? कनेर के घल, कनेर ल घल चढ़ाथे, बहुत चढ़ाए करो ना भाई, है ना भाई? त भांगेच भर ल करे, धतूरा ल घल चढ़ाए करो, कनेर ल चढ़ाए करो, हैं? वो पूरा शरीर भर ओकर सांप लपेटे रथे, त एक आध ठन ल जेब में घल धर के देखता हूँ, तभी त बनही। भगवान शंकर के नकल करबे त उसने जिनिस गांजाच भर में करबे तब बनही। वो पिए के तेकर सेती उसने करत हस, खाए के वाला अउ चढ़ाए के वाला, हैं? भगवान शंकर राख ला चुपरे रहे, तहूँ राख ला चुपर के घूमना। नहीं करे आदमी। हाँ, समुद्र मंथन होइस, 14 ठन रत्न में के एक ठन रत्न निकलिस, हलाहल जहर, जहर, जहर निकलिस। दौड़िन देवता मन इधर उधर भागे, वो ए डहा भागे, वो ओ डहा भागे। हाँ, राक्षस मन कहे, "तुमन ला चाहिए का?" "नी लागे ददा," कथे। "हम एला का करबो जी?" देवता मन कहे, "हम ला नी लागे ददा," कथे। "त निकले हे तेला त कैसे करबो?" त सबो झन ला बांट बिराज के, हाँ? बने बने निकलिस तेला सब बने बने झन, हैं? लक्ष्मी निकलिस, भगवान श्री हरि धर लिस, एरावत निकलिस त ओला वो धर लिस, अब ओला वो धर लिस, ऐसे ऐसे तब यहू निकलिस तेला धरही तब तो। भगवान कथे श्री हरि, ऐसा करो ना कथे, काय? जाओ बाबा जी करा लेग दुहू कथे। कोन बाबा जी? कैलाश वाले करा गो। त एला, एला हड़िया सन, हाँ हड़िया सन, ए लेग के तुरते पिया दू। एला लेगहू अउ तुरते पियहू। एला राखे ल मत कहू, नित खतरा हे। हाँ, त ऐसे एकर परई तक नी खोलना। परई, परई जानथो नहीं गा तुमन? ढाके के गा? परई कथे का? माटी के परई कथे दाई, है नी? त ए परई तक नी खोलना हे, परई खोलिस अने वो धरे रही, त वो अतेक हलाहल हे कि वहू नी बाँचे। अब वो हड़िया लेगिन भगवान शिव करा, कथे, "ए दे प्रभु।" कथे, "काय?" "भगवान भेजे।" "कोन?" "श्री हरि।" "अइसे? हाँ, काकर बर, कहाँ के?" "त कहाँ लाने?" "वो समुद्र मंथन ले निकले हे।" "त समुद्र मंथन ले निकलथे, तेला तो मन बांटथे का जी? हैं? देवता अउ राक्षस मिलके बांट बांट के धरत हे का, त मोर बर कहाँ बचा दे?" "नहीं प्रभु, तोरे बर।" "जा लेगो, बांट डारहूं," कथे। ओमन कथे, "मर गे ददा, कोई नी धरे एला। हाँ, एला देख के, हड़िया देख के भागथे सब कोई," कथे। "अरे, हाँ, तब कइसे कर?" "श्री हरि भेजे हे आपे मन के पास, एला आपे मन पाव," कथे। "मढ़ा दे रहा।" "नहीं दादा, मढ़ाए के नोहे," कथे। "भगवान बोले हे, एला कोनो कर मढ़ाहू जन, सीधा पिया कहू के हे," कथे। "कोन ला?" "तोला।" "बाप रे," कथे, "एला मोर बर भेजे?" "हाँ, अब भगवान भेजे त अच्छा चीज हे किहिस। भगवान भेजे हे ते अच्छा चीज हे किहिस, अउ ओकर कंठ में तो पहिली ले राम बसे सज्जनो। हाँ, भगवान शंकर राम के पुजारी हे। हाँ, ओकर कंठ में पहिली ले राम बसे, लेके वो हलाहल ला पी दिस, गला म हावे। हाँ, अब पूरा गला नीला नीला हो गे। वही दिन ले का बन गे? बोलो नीलकंठ महाराज की जय। अब गला में जहर अउ ये सीना में, हृदय में नरमुंड के माला, अउ कर त्रिशूल अरु डमरू बिराजा, अउ चले बसहा चढ़ी बाजहि बाजा। अब होइस गा कथे, हाँ, त कामे जाबे, एम्बेसडर में जाबे, हैं? कि बस में बइठबे कथे, नहीं गा, हमर करा, हमर पइसा ल कोन दिही? हैं? हम ओतिक के खर्चा करबो त पइसा ल कोन दिही? तब हमला नी लागे, हम अपन अपन वाहन में जाबो। तब ते बइला वाला हे, त बइला ला, हाँ, नंदी में जाबो, हाँ, नहीं जाबो त हमर नंदी रिसा जाही, अइसे कही। बइला में बइठ गे दाई, बइला के मुँह ये डहा, त भगवान शंकर के मुँह ये डहा, त कइसे ते उल्टा बइठ गे गा कथे, त उल्टा बइठना हे, ससुराल जाना हे, त ओसने नी बइठना हे किहिस। हैं, काबर आदमी ह ससुराल जाथे ना, त ससुराल में जाके चिपक जाथे। तेकर ले हम ससुराल डहा हम पाछू कर रथन, ताकि हम ससुराल ल जादा देखेच मत पान। हाँ, ससुराल में मोह होथे। ससुराल जो हे, मोह होथे। आदमी ससुराल जाथे, त जाके तुरते नी आनी, पूछ ले जतिक झन सियान बइठे हे ते मन। रहे न गा, आज भर अउ रह जे, रही जा कहीं ना तो रहे, रथे कि नहीं रहेगा। भले दूसरा घर जाही ना तो पेलही करके आ जाही, ससुराल में जाथे ना तो मोह होथे ससुराल में, हे नहीं? त बइठिस, अब एती बाजा चालू करो जी, कहाथे, बरतिया निकल गे, अउ नाचे के शुरू का, अब आगू आगू नाचत हे, बाजा शुरू हो गे, चलो बजाओ जी, बजनिया मन। दर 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 करे बरतिया कोठा मा उइलाए। दर दर करे बरतिया कोठा मा उइलाए रे। कब के भूखे प्यासे मन पेरा भूसा खाए रे। कब के भूखे प्यासे मन पेरा भूसा खाए रे। जय हो। हरि बोल। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। इही गाँव के टूरी मन ह मट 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 करथे रे। इही गाँव के टूरी मन ह मट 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 करथे रे। हा, हा, हा। जय हो। अइसे ढंग के बरतिया मन ह बाजा बाजत हे, चलत हे, चलत हे। एती कोन देखिस? देवता मन के स्त्री मन देखिन गा। देखि शिवहि सुर त्रिय मुस्काही, बर लायक दुलहिन जग नाही। देवता मन के देवांगनाएं मन देखिन भगवान शंकर ला दुल्हा के रूप में, हाँसे लगिन, टार दाई अलकरहा वाला दुल्हा बने हे, लगथे ये दुल्हा के लायक संसार में कोई दुल्ही नइ हे। हाँ, वाह, का बते ककन सांप ओर में बिलबिल बिलबिल करत हे, राख ला चुपरे हे, हैं? अब ये बघम्बर ला लपेटे हे, हैं? त एला देख के बइला म चढ़े हे, तब कही ये बरतिया जात हे, दुल्हा हे, त ये दुल्हा के लइक कोनो दुनिया में लड़की होही, नहीं मिले। एती विष्णु बिरंची आदि सुर भ्राता, अउ चढ़ी चढ़ी वाहन चले बराता। अउ सुर समाज सब भांति अनूपा, अउ नहीं बरात दुल्हा अनुरूपा। विष्णु ब्रह्मा देवता मन सब अपन अपन समूह में, सवारी में, वाहन में चल के बरात में चढ़ी। ओ सामने डहर आत बड़ लंबा बरतिया दाई, आगू डहा में सबले आगू में देवता मन रहा इंद्र, इंद्र के आगू में बइठे हे। गांव वाला मन देखिन, बाप रे, ते दुल्हा अस का जी कथे, इंद्र ल गा, ते दुल्हा अस का जी, नोहन जी कथे, दुल्हा नोहन, नहीं। अब सोचे लगिस आदमी, जब दुल्हा, दुल्हा त ते कोन अस? हम दुल्हा के दोस्त हन कथे। दुल्हा के दोस्त अतेक सुंदर, त दुल्हा कतेक सुंदर होही रे। या मन में जिज्ञासा कइसे नहीं होही गा, है नी? भाई, जेकर बरात जात हे ते बरातिया अतेक सुंदर, त दुल्हा तो एक कर ले चकाचक होही। अब ओडहा निकल गे, कोन? इंद्र निकल गे, फेर एती विष्णु भगवान आ गे, तिही दुल्हा, नोहन भइया हम दुल्हा ओकर दोस्त हरन कथे, बाप रे कथे सब देखइया मन, कहा तो ओकर दोस्त अतेक सुंदर, हाँ? फेर आगू डहा आ गे, ओमन कथे, पूरा एमन सोचत जात हे, जेला पूछत गिन ते मन, आज तो फुल बेइज्जती होही तइसे लागथे कथे। हैं? यह दुल्हा खोजत हे सब देखे, अउ सही बात हे, बरतिया देखे ल जाथे आदमी, लेकिन बरतिया ल ज्यादा दुल्हा ल देखथे। है ना भाई? दुल्हा ल पहिली नहीं देखथे दाई, बरतिया मन ल देखथे, दुल्हा ल देखथे, बताओ तो मन। दुल्हा देखे ल जाथे नहीं अधिकतर, त आदमी दुल्हा देखे ल आए, त बरतिया मन ल देखिन, बाप रे, अतेक चकाचक बरतिया, त दुल्हा अउ कतिक पानी होही। अब ये एक अइसने बात हे, बरतिया दाढ़ी वाला आगे, एला पूछथे, "ते कोन अस?" कथे, "मैं दुल्हा के ददा हूँ जी," कथे, "ब्रह्मा।" हैं? ब्रह्मा जी कथे, "मैं तो ओकर दुल्हा के ददा हूँ," कथे। अइसे? हाँ। त, हाँ, देख, ददा घला अतेक सुंदर हे, बाप रे, चक फक फक ले पंडरा हे वो, ओकर ददा ह कहाथे। हाँ, अब ये डहर निकल गे बरतिया, जाते चे, जाते थे। अब इंकर पारी आइस दाई, ये दुल्हा पार्टी वाला मन के वो, हाँ? दुल्हा पार्टी वाला मन देखिन, या, कथे, "ए कोन हे? ए कोन?" "इही दुल्हा हे का?" कथे। हाँ, गांव के लोग लइका डर के मारे भगा गे। ओ, दुल्हा के देखिन त यहाँ की बिलबिल, बिलबिल सांप करत हे, का करत हे? त विष्णु भगवान कथे, "अरे यार, तुमन अइसने में पूरा गड़बड़ करहू," कथे। कइसे? उहाँ तो परगाम जाके कहीं बेइज्जती करहू का जी? त अइसे करो, कइसे? विष्णु कहा असि बिहसि तब बोली सकल दिसि राय। अब बिलग बिलग होई चलहु सब निज निज सहित समाय। विष्णु भगवान सब दिक्पाल मन ला बलाइस, सब हंस के कथे, "अरे अइसे करो यार, अपन अपन दल समेत अपन अपन अलग अलग बनाओ, देवता मन अलग टाइप के चलो ना, इकर बरतिया एमन चले, भगवान शंकर के मन ह हमर संग में बीच बीच में आ जाथे, अच्छा नहीं लागे हमला। भाई अच्छा पहिरे ओढ़े हे, तेकर डहा कम पहिरे ओढ़े वाला जही, वह राख वाला जही त बने लागही वो।" हैं? घुच घुच, ए, चल हट तो, अइसे नहीं कहे। त अइसे करो, अपन अपन समाज बनाओ, हमर अलगे रही, ये भूत परेत के अलगे दंगल रही, हमर अलगे दंगल रही, कथे। भगवान शंकर हर कथे, सोचे लगिस, ये श्री हरि के बात तो हमेशा वइसने। अउ ए मन कहाथे भगवान विष्णु, बर अनुहारी बरात न भाई, अउ हंसी करयहूँ पर पुर जाए। देखो यार, हमन सोचे रहेन भगवान शंकर लगल हमरे असन चकाचक पहिरही ओढ़ही कहिके, त ये हा अपन हिसाब से चलत हे। अब हमन यहाँ चकाचक दिखत हन सब देवता मन, अब ये हा बौरहा हावे, बइक के हावे, त कइसे एकर संग में बनही? नहीं बने। त एकर संग में हम रेंगबो त दूसरा गांव में जाके हमर बेइज्जती हम करवा नहीं जान। तेकर ले सब अलग-अलग रहो जी, ते अलग रह, हम अलग रहबो, अइसे कहि विष्णु भगवान कथे। त भगवान शंकर ला कथे, भगवान शंकर, ये ब्रह्मा जी कथे, जादा वइसने मत कहाव कथे। कइसे? एक तो धर बांध के एकर बिहाव करत हन, हैं? अब बिहाव नहीं करो कहिती तब कइसे करूं? फेर भुगतत रहे। अब एकर बिहाव नहीं होही, त कार्तिक के जनम कहाँ ले होही? जब कार्तिक के जनम नहीं होही, त वो तारकासुर ल मारही कोन? तब भगवान शंकर कथे, हंसी मजाक में ये भी कहि दिस भगवान शंकर, त वइसने ते तुमन जाव गा बरात। हैं? भगवान श्री हरि मजाक करिस, तई का यार, तुमन दुल्हा कन हमर ए बरतिया अनुरूप दुल्हा नहीं हे किहिस ना, त भगवान शंकर घला कहि दिस, ले त वइसने तुमन जाव बरात कि, चलो रे कथे, हमन जाबो किहिस। देवता मन के हालत खराब हे, त वहाँ वापस जाबो कथे ददा, त हमन काकर बर बरात जाबो? ब्रह्मा जी हर किहिन, जा ददा संभाल, अइसे कथे। तब सियान रहय, ब्रह्मा जी एक झन सियान रहय, अउ हर बरात में, बरात में नहीं, हर समाज में, हर गांव में, हर परिवार में एक सियान होना जरूरी हे। जाके सियान ह बात ल संभालथे हमेशा दाई। जाके किहिस, अरे नहीं, मजाक में कहि दिस विष्णु भगवान ह, तहूँ प्रभु चल, अइसे कथे। त देख न गा सियान, तहूँ सियान होके समझाते का, ओकरे सेती त आ हों कथे। हर सियान में, हर घर में, हर समाज में सियान होना चाहिए। एक झन बरात गिन गा वइसने। त वो बरतिया मन, बरतिया टूरा मन ढोंगिया रहय, हे घला गा, दुल्हा घला ढोंगिया रहय, ओकर संगवारी मन दुल्हा ला भड़का दिन। अरे कथे, काय तोर बरात जाबो त जींस वाला ही जाना हे, धोती वाला एक नी लेगन किहिन। हाँ, ओमे का बात हे यार, चल देबो जींस वाले, धोती वाले के मतलब रोले का हे, वो नहीं लेगन किहिन। अब दुल्हा के आजा बाबा, आजा बाबा जानथो का वो? हाँ, आजा बाबा कथे, अरे यार, हम का आज ले जियत हन, हमर नाती के बरात जाबो कहिके हमला बरात नहीं लेगो। अरे नहीं, तोला नहीं लेगन। अरे मोला लेगो, तब कइसे लेगो? एक झन कथे, ते कइसनो घला लेगबो ते जाबे? अइसे कथे, हव जाबो कथे। त अइसे करो, ए आजा बाबा ल झांपी म भरो कहिन। पहिली झांपी धर के जाय ना गा, बरात जाय त सामान भी धरे गा। त झांपी में तोला लेगबो ते जाबे कथे, तुम कहीं में लेगो, मोला लेगो कथे। अब आजा बाबा ला झांपी में भर दिन, अउ झांपी में भरिन, मेटाडोर में टांग दिन। मेटाडोर में टांग दिन, बरतिया मन बइठिन, अउ बरतिया मन उहाँ पहुँचिन, तहन अब जानथस न, बरतिया ढोंग, उल्टा टोपी, तरवा म चश्मा, हैं, चप्पल ल खसलात खसलात रेंगही, मांगलो मांगलो तो हे पहिली के, पहिली तो उधार मांग मांग के जाय गा बरात जाय त, कपड़ा उधार, चप्पल उधार, चश्मा उधार, टोपी उधार, हे नहीं, अब ढोंग मारना हे ओला जी। अब गिन, अब बरतिया गाड़ी ले उतरे के बाद तो सोझ बाय कहाँचो नहीं रहय। बरतिया मन अब इधर उधर भगा गे। कंडक्टर ह जाते समय देखिस मेटाडोर के, अरे, ये झांपी के सामान ल उतारे नहीं हे कहि जाके बतइस, अरे, तुंहर झांपी के सामान गाड़ी में भुला गे हो का कथे। अरे, वो जा रे, जा रे, जा रे, उतारहूँ रे किहिन। अब आजा बाबा हावे ओमे, वो लानिन, जवनास दे रहत हे, टांग दिन। भोजन के बेर होइस, भोजन के बेखत सब बरतिया मन सकलाव जी किहिन, माइक में अनाउंस करिन, सब बरतिया भोजन के प्राप्त हे तो आओ भंडारा में किहिन। सब झन आइन, अउ बइठिन लाइन से, अउ ढोंगिया बरतिया मन के नहीं हे ठिकाना, हल्का फुल्का सब मार डरिन, सांझ होइस तहाँ। समझ गेव का? हाँ? तब बरतिया मन दाई, अब उहाँ पोरसथे घर वाले, पापड़ देथे, त वो मन कहाथे बरतिया मन, "या क्या पापड़ देते हो? हमारे यहाँ आके देखना, इतना बड़े बड़े पापड़।" पान रोटी अड़िक अड़िक देखाय हाथ ला, जे अपन बाप पुरखा पापड़ ला नी देखे हे, ते ह ओसने कहाय। "ये का नींबू देते हो? हमारे यहाँ आके देखना, इतना बड़े बड़े नींबू," कहाय बरतिया मन। त बरतिया मन ढोंगिया रथे अधिकतर, आधा ल खाथे, आधा ल फेंकथे। ओइसने करके ले दे के भोजन निपटिस, फेरा के बेर होइस, भांवर परने वाला रिहिस हे, तब वो गांव के लड़की वाले गांव के सियान मन आइन, दसने सियान मन अउ बैठिन मंडप में। मंडप में बैठिन, सब बरतिया ल बलाइन, "सब बरतिया आओ जी, इधर आओ," किहिन। सब बरतिया आइन। त एक शर्त हे, का शर्त हे? वो शर्त जब मंजूर होही ना, तब एकर भांवर पड़ही, नहीं त नहीं पड़े किहिन। का बताओ ना, का कहा? बताओ। अइसे कहिके एकदम वहू मन अड़े हे। हाँ, ते हमर गांव तीर में जो नदिया बोहाथे ना, ओमे जब तक के दूध के नदिया नहीं बोहाहू, तब तक के ये भांवर आगे नहीं बढ़े किहिन। अब इकर हालत खराब बरतिया मन के गा। हाँ, बरतिया मन एक एक करके, एक एक करके मंडप से गायब होत गिन। अब गायब होत गिन, अब कहाँ गिन? जिहाँ जेवनास दे रहा उहाँ। अब उहाँ को झांपी माड़े हे, अउ झांपी में कोन हवे? झांपी में कोन हवे गा? आजा बाबा, हे नी? आजा हवे। अब वो झांपी ले आजा बाबा कथे, "अरे जा ना बिदा, बिदा मांगो रे, आधा रात होगे, कतिक में बिदा मांगहूं," कथे। तब बताइन, "काला बिदा मांगबे, इहाँ भांवर नी परे हे, काबर? अइसे अइसे समस्या आगे हे," कथे। त का होइस रे? "कहाँ के दूध लानबो गा हम ओतिक अकन गा?" कथे। "अरे, एक कनित मोला निकालो रे झांपी ले," किहिस। झांपी के ढकना ल हेरिन, बबा धोती ल झर्रात निकलिस कथे। "अब बताओ तो रे," कथे। "अरे भई के का अइसे अइसे होगे," कथे। "त तो ओतरी अक्कल नहीं हे रे," कथे। "अरे कहाँ कतिक अक्कल लगाबे, कहाँ से इतना दूध लाबे?" कहाथे एक झन ढोंगिया। "अरे कुछ नहीं लागे रे, बेवकूफ हो," किहिस। हाँ, सियान मन के दिमाग ल देख। "कुछ नहीं लागे," कथे। "का?" "अरे दूध के व्यवस्था हे, बोल दूं, जाओ ना," कथे। "वाह, मार खवाबे डोकरा," कथे एक झन। "हैं? हम उहाँ जाके दूध के व्यवस्था?" "अरे जा ना रे, मैं कहाथों रे।" "त अउ कइसे कबो?" "दूध के व्यवस्था होगे हे कहू। हाँ, अउ तुरंत बोहाव कही, त तुरंत बोहाव कहू ना, त तुमन जाके बोल दूहू, दूध के व्यवस्था होगे हे गा, सगा मन, तुंहर गांव के नदिया के पानी ल जल्दी खाली करो, हम दूध बोहाबो कहि दूहू।" ये सियान के दिमाग होथे। है ना भाई? त हर समाज में, हर घर में, हर परिवार में एक सियान होना जरूरी है। अउ सियान ला कभी भी नजरअंदाज नहीं करना चाहिए। सियान के हर बात ला अपन जीवन में उतारे के प्रयास होना चाहिए। काबर उनकर जीवन के अनुभव के बात ला हमेशा सियान मन कथे। सियान मन के जीवन के अनुभव के लाभ लेना चाहिए। भले आमा पेड़ बुढ़ा गे, फर नहीं दे सज्जनों, लेकिन वो छाया दे सकथे। ओइसने हमर घर परिवार में कोनो सियान हो गे, बुढ़ा गे हे, भले वो काम नहीं कर सके, लेकिन ओकर जीवन के अनुभव के लाभ हमला लेना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र शंकर हरिओम। कुंवर जाहि कात कियो, ये दे बारी आही जी। आज नहीं ते काली रे संगी, तोर बारी आही जी। ये माया मोह के अटपट रद्दा, अउ काटे नहीं कटे। चार दिन के चंदनी फिर अंधियारी आही गा। ओ चार दिन के चंदनी फिर अंधियारी आही गा। सियावर रामचंद्र की जय। जय हो। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। भाई बंधु कुटुम कबीरा, ओ, भाई बंधु कुटुम कबीरा, होही ताना नाना रे। जिनगानी, जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। राम भजन बिन जिनगी अधूरा, सुन ले रे संगवारी। माटी के ओढ़ना, माटी बिछौना, सुन ले रे संगवारी। राम भजन बिन जिनगी अधूरा, सुन ले रे संगवारी। माटी के ओढ़ना, माटी बिछौना, सुन ले रे संगवारी। माटी के ओढ़ना, माटी बिछौना, सुन ले रे संगवारी। हरि नाम ला जप ले रे संगी, ओ, प्रभु नाम ला जप ले रे संगी, झन कर मनमानी रे। जिनगानी, जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। हरि बोल। आही बुढ़ापा कमर टूटही, बेटा बहू खिसियाही। सुरता करबे आघू के दिन ला, आँखी ले आंसू बोहाही। आही बुढ़ापा कमर टूटही, बेटा बहू खिसियाही। सुरता करबे आघू के दिन ला, आँखी ले आंसू बोहाही। सुरता करबे आघू के दिन ला, आँखी ले आंसू बोहाही। धरम करम ला सुरता कर ले, ओ, धरम करम ला सुरता कर ले, भवसागर तर जाबे रे। जिनगानी, जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। भाई बंधु कुटुम कबीरा, भाई बंधु कुटुम कबीरा, होही ताना नाना रे। जिनगानी, जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। जिनगानी हवय तोर चार दिन नइ जावय कोनो संग मा। नइ जावय कोनो संग मा, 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 नइ जावय कोनो संग मा। सियावर राम। बोलो हनुमंत लाल महाराज की जय। देखो सज्जनों, रामचरित मानस कथा तुलसीदास जी के द्वारा रखे गे विचार हे, विचार हे। अउ ये विचार ला अपन जीवन में जब हम उतार लेथन ना, तो निश्चित रूप से जीवन में परिवर्तन आथे। जब उतारबे तब, अब नहीं उतारबे तब गा। सुनत हस, फेंकावत हे, पथरा म पानी रुकोय असन, है ना भाई? दिक्कत ये हे, हमर मन के, हमन हर माया में रहिथन। माया में रहे के बाद हमन भटक जाथन, लेकिन माया में रहि के भी भक्ति हो सकथे, हो सकथे नहीं भाई? माया में रहि के भी भक्ति हो सकथे दाई हो, लेकिन हमन ज्यादा माया के चक्कर में फंस जाथन। एक ठन कीरा देखे हो, ए करा निंगथे, अउ वह करा निकलही चिखला में तरी तरी। हमन घुई कीरा कथन, तुमन का कथो? का कथे दाई तुमन? घुई कीरा तहु मन कथो गा? देखो कीरा, ओकरे से हमला जीवन जिए सीखना चाहिए। चिखला में ए करा खुसरही, वो पंडाल के वो पार निकलही चिखला भीतरी भीतरी, अउ कतिक चिखला लटके रथे। चिखला लटके रथे दाई? नहीं लटके। बस ओसने हमू मन ल जीवन जीना चाहिए, माया में रहना चाहिए, लेकिन माया में अइसन ढंग से रहन कि माया हमला प्रभावित मत करे। त माया प्रभावित कब नहीं होय? जब जीव के बुद्धि होशियार होही तब, है ना भाई? माया ज्यादा प्रभावित कब नहीं कर सके? जब जीव के बुद्धि होशियार रही तब, है नहीं? नहीं तो ये काम कोती भागी राम ल छोड़ के। अब ये निश्चित रूप से भी ये पंडाल में जतका झन बैठे हो ना, तीकर बुद्धि हर राम कोती भागिस तब इहाँ पंडाल में आए हो। अब काम कोती भागतिस ना तो ये दे, जे खाए सुते के बेर होगे कि नहीं, 9 बज गे तब खटिया तको माया आए। अभी कतको झन मन सोचिन होही ना, खा लेबो तहन जाबो रामायण सुने ल कहिके। अब वो खाए के बाद कोई भीतरी डहाल देख परिस, खटिया जठाल होय ते डहाल, त वो ह नी आए, उही डहा जाही वो। हाँ, वो खटिया डहाल देख डरिस ना दाई, वो ह ऐसे, "आऊ," ऐसे कही नहीं, तहन वो ह चलाओ कहाथे खटिया ह। हाँ, ये हूँ माया है। माया के बड़ा विचित्र खेल हे। माया ऐसे फंसा के रखथे जीव ला, त अपन आप ला नहीं जान सके। हाँ, कैसे नहीं जाने? पहली जमाना में एक ठन बेंदरी नाच आय, वो बेंदरी नाच आय, बेंदरी नाच। अउ बेंदरी नाच वाले हा बेंदरी के, एला का कथो तुमन, नरी कथो, ढेटू कथो? तू टेटवा कथे? हाँ, टेटवा में एहे बांधे रहेगा डोरी, बेंदरी के गा, ऐसे। अब बेंदरी के टेटवा में डोरी ल बांधे रहा है अउ डोरी बांध के नाचा देखाय, बेंदरी नाचा। मैं बताए के प्रयास करत हूँ कि माया हा जीव ला कैसे नचाथे, है नहीं? अब ऐसने रखे रहा दाई, अब नचाय वो, बेंदरी नचाय, त बेंदरी काबर नचाय? तुमन जानथो बेंदरी काबर नचाय वो हा? पैसा दिही कहिके। बेंदरी नाच वाले काबर नचाय वो? काबर नचाही गा वो हा? पैसा दे बर। मैं पैसा नहीं मांगत हूँ, तुमन दे भव दुहू, नहीं तो मत दुहू। लेकिन सुनो अउ जानो, जे डोरी ल धरे हे, टेटवा में बंधा हे बेंदरी के, अउ नचाय, अउ गाना गाय। चलो तहु मन ताली बजाओ, गाना गा देथो। बढ़िया। हाथ ला निकालो ना अपन अपन गा। चलो, नाच नचनी वो झुम झुम के झमाझम नाच। ए दे नाच नचनी रे झुम झुम के झमाझम नाच नचनी। ए दे नाच नचनी रे झुम झुम के झमाझम नाच नचनी। ए दे नाच नचनी रे झुम झुम के झमाझम नाच नचनी। अइसने गाना गाए गए। अउ एक ठन अउ गा दे, कोनो पैसा नहीं दे ना, तहन पैसा दे वाला गाना गा। हैं, तुमन ला नहीं कहत हों दाई, वो गाना गाए तेला बतात हों। पैसा दे वाला, कैसन वाला? बरसय तोर पाँव तरी, बरसय तोर पाँव तरी, रुपया टनाटन, वो नाच नचनी, नाच नचनी रे झुम झुम के झमाझम, नाच नचनी, ए दे नाच नचनी रे झुम झुम के झमाझम, नाच नचनी। हरि बोल। ए दे नाच नचनी रे झुम झुम के झमाझम, नाच नचनी, ए दे नाच नचनी रे झुम झुम के झमाझम, नाच नचनी, ए दे नाच नचनी रे झुम झुम के झमाझम, नाच नचनी, ए दे नाच नचनी रे झुम झुम के झमाझम, नाच नचनी। अइसने गाना गाए अउ खेल देखाए। कइसे खेल देखाए? नवा बहुरिया कइसे पानी जाथे रे बेंदरी कहे, अतकी बड़ के कटोरी देगा, तहन बताए, अइसे जाथे कहे। बबा ह बिहनिया ले कोकांडी धर के कइसे कोठार बियारा जाथे रे कहे, ए दतके बड़ के सुटकुनी ल दे दाई, तहन बता दे, अइसे जाथे कहे। एक ठन आखिरी म पूछे, कइसे हनुमान जी ह लंका म कइसे कूदिस रे? कहे, अपन लौठी ल करे, बेंदरी नचइया, पच ले ए पार ले वो पार कूद दे। जब वो बेंदरी हर नवा बहुरिया पानी जाथे, तेला जानथे दाई हो। बबा ह बिहनिया ले कोकांडी धर के कोठार बियारा कइसे जाथे, तेला जानथे सज्जनों। हनुमान जी ह लंका में कइसे कूदिस, तेला जानथे। त रात के ओकर मालिक ह सुतथे, त अपन टेटवा के डोरी ल हेर के भागे ला काबर नइ जाने? इही माया हे, इही माया हे दाई। अब इही माया के चक्कर में जीव फंसे रहिथे। माया अइसन होथे, है लेकिन नहीं है। माया काय है लेकिन नहीं है। ए काय माइक, इहाँ के चुंबक ला निकाल दे, त माइक हे का? नहीं है। कान में पहिरे तेला का कथे? खिनवा। अउ गला के ला माला, है नहीं? अउ नाक के ला फुल्ली, है ना भाई? कान के खिनवा, नाक के फुल्ली, गला के माला, इहाँ के सोना ल निकाल दे त का बाँचिस? कहीं बाँचिस? खिनवा बाँचिस? सोना निकल के खिनवा बाँचिस वो? फुल्ली के सोना निकल के बाँचिस फुल्ली? गला के माला के सोना निकल के माला बाँचिस? नहीं बाँचिस। त इही माया हे, है लेकिन नहीं है, है लेकिन नहीं है, इही माया हे। अब जे नहीं है तेकर बर पीछे में भागथे आदमी। हाँ, अभी पंडाल खाली ते कारण का हे? माया के, माया के कमाल हे। कहीं न कहीं माया हा आदमी के बुद्धि ल घुमा के रख देथे। माया के अब्बड़ परिवार, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, ये मन अब्बड़ परिवार हे। अब का करबे, कतको झन मन ल अइसे होही, इहाँ जाबो त आयोजक समिति के मन चंदा झन मांगे, हैं? या नहीं तो इहाँ जाबे त रामायण मंडली वाला ल पइसा दे लागही, हैं? हम कइसे करके हम बनात हन तेला हम जानबो, अब पट ले मर जाबे तब का करबे? हैं? जीवन भर धन, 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 फट ले होगे निधन। हाँ, आज अब्बड़ कमात हे ओतेक। अइसने वाला हे का? अइसने वाला? डायरेक्ट बत्ती हे। हाँ। ए, का कहत रहेंव गा? का कहत रहेंव दाई? देखो सुरता, देखो भाई, कथा सुने ल बइठे ना सुरता। एक ठन गांव में ना, एक ठन गांव में 7 दिन के कथा होइस वो, अउ 7 दिन के कथा होइस त आखिरी दिन मनमाने चढ़ौतरी होइस। गांव के सियान मन कथे दू चार झन लइका मन ला, "अरे जाव रे गाड़ा बइला म जोरो, एकर चढ़ौतरी लेग देव, अब महाराज ल तक बइठा के लेग जाव," किहिस। अब सब चढ़ौतरी जोरिन गाड़ा में, बइला में, अउ बइला मन ला फांदिन लेगिन, महाराज बइठ के चल दिस। गांव के मन बइठिन हिसाब किताब करे बर, दू आदमी आइन कथे, "अरे एक बात तो बताव गा," कथे, "काय रावण राक्षस रिहिस कि राम राक्षस रिहिस गा, मोला समझ नहीं आहे," कथे। बड़ा मुश्किल हे। एक झन अउ अइसे अउ कथे, "अरे हव यार, हमू समझ नहीं हे।" असने कहत कहत वो झगरा होगे। हाँ, एक झन कहत हे रावण राक्षस, एक कहत राम राक्षस। गांव के सियान मन किहिन, "अरे चलो, महाराज जादा दूरिहा नहीं गे हे, पूछ के आबो कोन राक्षस हे तेला," किहिन। अब गिन दाई, अब देखिस महाराज हा गांव भर के आत हे, कहीं चढ़ौतरी ल अउ कहीं भुला गेंव का रे कथे। महाराज कथे, "काबर भइया, कहीं भुलाएव का गा?" "ते नी भुलास महाराज, तब हमन भुला गेन गांव भर के," कथे। "त काला भुलाए?" "अरे बता दे ददा, तहन जाबे," कथे। "काय?" "अरे रावण राक्षस रिहिस कि राम राक्षस रिहिस, एकरे झगरा होगे हमर गांव में।" महाराज कथे, "करम फूट गे रे, 7-7 दिन ले कथा कहेंव, इकर गांव झगरा होगे," कथे। त वो कथे, "भाई के भइया, ना रावण राक्षस रिहिस, ना राम राक्षस रिहिस," कथे। "त कोन रहिस हे जी, हमन झगरा होवत हन?" कथे। "एक मैं राक्षस रहेंव, एक तुमन राक्षस रहेव। भाई मैं बताएंव त तुमन समझे नहीं, त ते हमन तुमन राक्षस।" त कथा म जब बइठन ना, तब बढ़िया हमला ध्यान लगा के रहना चाहिए। त निधन हो जाथे आदमी, जीवन भर धन धन करथे, अचानक फट ले निधन। आज हे दे हम गोठियात हन, हो सकथे काली तुमला अतिक में कारड मिल जाही, फलाना राम के निधन, अइसे कहिके। एकरे सेती त आदमी मन मरलो ऊपर त काबर पइसा ल छींचथे वो, एकरे बर छींचथे। जीवन भर कमाए का, अउ एको कनी धरबे, धर ले कथे, धरथे मुठा म अइसे छीतथे, धर। त मत कर काकरो गरब गुमान। भगवान शंकर जइसे अपन जीवन चरित्र ला रखो। सादा जीवन उच्च विचार की तरह जीवन जीना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो, एक अंतिम भजन के बाद आप सबसे सादर विदा पाओ।